सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। अर वे सब्सक्राइब कर दी रहा करो बेबे, हैं? अर बेबे भैया दूज की राम राम। अर वे भैया दूज सबका घर में खुशी लेके आओ। अर वे थारे बेट्यां की, पोत्यां की, अर वे बहुआं के भाइयां की, वे सारयां की 100 साल की उम्र लावै। भैया दूज नै जो भाई बाहण का आवै, उसकी 100 साल की उम्र जरूर लाग जावै है। तो फिर रोशनी, हाँ बेबे। सुणा दे बेबे कोई बातचीत। सुणाऊं? सुणा। एक गाम में बेबे दो थे बूढ़ा बूढ़ी। हाँ। बूढ़ा तो लाग रहा था सरकारी नौकरी पे। बड़ा अफसर था? हाँ, बड़ा अफसर था। अच्छा। और उसके तीन बेटे थे अर एक बेटी थी। अच्छा, तीनों खूब ठाठ बाट तै ब्याह दिए। और तीनों माए थे, सुथरे बसैं थे जमा। फिर वो बूढ़ा रिटायरमेंट भी आ लिया। रिटायरमेंट आए पाछै कई साल पाछै बीमार होकर गुजर गया। कुछ उम्र भी हो रही थी बेचारे की। बेबे तो, न्यू है, हाँ? उम्र तो ले न्यू है, इतनी कोन्या, 60 65, हाँ। जो 58 साल के हो जाए, 58 के करते हैं। और तो फिर ये 60 साल तो ही घणा बड़ा ना होता, ना घणा बड़ा करड़ा रहो है। तो फिर उस बूढ़ी की होगी पिलसण। हाँ। आधी लुगाई की तो, हाँ। आधी होगी तो बेबे उन बहू बेट्यां का आ गया बेईमाना। अच्छा। दो ही महीने हुए थे बाबू नै गुजरे थे। हाँ। तीनों बहू और तीनों भाई बतलावां आपस में। बोल्या, भाई, हाँ। बाबू तो इतने खर्चे काढ गया, सारयां के तो मकान बणा गया, हाँ। सारे पढ़ाए लिखाए ब्याहे, अर या माँ तो कदे सारी पिलसण बेटी नै दे दे। अच्छा। अर दो ही महीने हुए थे जब लग तो माँ धोरै तो आई भी नहीं थी, वो बेईमाना आ गया उनका। आ गया तो वो बड्डा बेटा बोला, क्यूकर न क्यूकर भाई, माँ की तो पिलसण है, अपणे धोरै आवै, एटीएम ले। उनका न्यू बहम हो गया, हाँ? भैया बेबे का दिखाओ। बेबे का दिखाओ। फिर एक बात बताओ रोशनी, जे बेबांधा दिखाणा भी नहीं चाहिए। ना, हनुमान सिर का दो बेटी नै। देना चाहिए, जब तो बहम हो गया। हाँ। हनुमान का देवै तो बहम कोन हो रे। वो पहले में अपने आदमी के राज में दे रही होगी घणा। तो मरोड़ दिखागी, तेरा बाबू बोले, वो तनख्वाह मैं तो देऊंगी के थारा घर तो देऊंगा। जब तो हनुमान का ठीक हो गया ना, इब या सारी तनख्वाह दिखाओगी, इब तो बाबू धमकाण आळा भी ना रहा। धमकाण आळा भी ना रहा। तो वो बड्डा बेटा तने बोले, भाई देख, मन्नै तो आवगी शर्म, हाँ। गाम के कहेगा, हाँ। के माँ फिर सब आगे बतावेगी। हाँ। अक मन्नै तो ये पिलसण मिली भी नहीं थी, एटीएम भी ले लिया, कागज भी ले लिया। हाँ। बोले, मैं तो यू काम करूँ कोई नहीं भाई, देख लियो क्यूकर करे। फिर वा बिचली बहू नै बोली, मैं कर दूंगी यू काम तो। अच्छा। बोला, तू क्यूकर करेगी? हाँ। अक मन्नै देख दे जाइयो, माफ कर दूंगी। अच्छा, हाँ। बोला, मैं कर दूंगी यू काम तो। बोला, तुम देख दे जाइयो। गई बेबे। अच्छा, मतलब, वा बड्डी बहू स्याणी घणी थी। बड्डी तो बहू अर छोरा दोनों नाट गए। दोनों नाट गए? दोनों नाट गए। अच्छा, वो तो नाट गए। और फिर स्याणी कौन सी बनी? बीच आली बनी। बीच आली बनी। बोली, अक मैं कर दूंगी, मैं कर दूंगी सारा काम, हाँ। मैं आप समझा लूंगी। आप समझा लूंगी। अच्छा। गई बेबे, बैठी बूढ़ी दोपहर सी। हाँ। लो मम्मी जी, चाय पी लो। तो सासू नै सोची, ये तो कहीं पाछे 4 बजे चाय दिया करदी, आज के हो गया इसा? हाँ, तो इतनी तो बढ़िया बोल रहा है। हाँ, तो बहुत मीठी बोली। मीठी, लो मम्मी जी, चाय पी लो। फिर पी ली मम्मी जी चाय? अक पी ली बेटी, अक आज तो के मन के में बात सै। ले आई वे फिर वो कागज काढ के ना। न्यू कर मम्मी, जो यो मेरे पापा का हिसाब आवेगा ना, इस पर तू साइन कर दे। तन्नै कित हांडांगे बैंक में सारा ठाए, ये कागज तेरे बेटे ले जाएंगे। हाँ। और सारा हिसाब हो जाएगा और तेरी पेंशन बंधवा देंगे। हाँ। बुढ़ी नै सोची, और ठीक सै, कित हांडेगी तू? हाँ, कर दे। ये कर दे। कर दिए। जाकर नै बेबे, वो तो 2 दिन पाछे वो बेटे जाकर तीनों और करवा जाए सारा काम। मैनेजर नै कह के हमारी माँ तो आण की नहीं, और हमारे बाबू का है यो, और इसका एटीएम अपना नाम करवा लिया। करवा लिया तो हफ्ते के पाछे उसकी बेटी आ जा है मिलण खातर। अच्छा। और तो वा न्यू कहा, बेटी, ये तो मन्नै एक आधी बात ठीक बोल रहे हैं, एक आधी बात धमका के बोल रहे हैं। बेरा ही नहीं बेटी, इब तो क्यूकर रहवेंगे मेरी गेल, उन्हें जब लग बेरा ही नहीं था। हाँ। वा बेटी डटी वे 5-7 दिन। तो माँ, मैं तड़के जाऊंगी। ठीक सै बेटी, तू तड़के जाएगी तो मैं आज बैंक में जाऊंगी। हाँ, और कढ़वा ल्याऊंगी। पैसे ल्याऊंगी, तेरा पापा गुजरे पाछे ले ये ना हो कुछ भी, और मेरे धोरै सै नहीं। बेबे न्यू मान, छमाही तै बेटी नै कुछ ना कुछ ना दिया, छमाही पाछे आई थी वा। हाँ। तो गई वा बुढ़िया तो बैंक में, जाकर नै कागज कुगज भरवा कर नै बताई। तो ले गई मैनेजर धोरै। बोले, हाँ ताई, के बात है? भाई, मन्ने पीसे लेणे हैं। उन्ने देख्या, बोला, ताई, तेरा तो खाता साफ सै। बुढ़िया ने तो चक्कर आ गया उड़े ही। चक्कर आवेगा बेचारी का। आ गया उड़ा, मुश्किलां वा ठाई, पानीपत पे आया। बोला, के हो गया ताई, के हो गया? अक भाई, किसने करया यो काम? अक तेरे बेटे आए थे। हाँ, तेरे बेटे। और तो कौन कर सके है? सही बात है। वो न्यू को चालण जोगी कोन्या। हाँ, बोला, भाई, मन्ने तो किमे करया नी, अक ना दस्तखत तेरे थे ताई, तेरे बिना तो काम होए कोनी। फिर विचार लाया, हाँ भाई, एक दिन बहू ने दस्तखत कराए थे, वा तो न्यू कह थी सारे पीसे तेरे नाम आवैंगे मेरे ससुरे के। और बोला, धोखा कर दिया मेरी गेल। बेटा, मैं वो भी इन्ना ताई दो हैं, लाले कहण का मतलब था उसका। हाँ। तो सच्चाई बोल दे हैं, तो मन्ने इतना वो को ना होए मरा। तो वा तो आगी घरां, रोंदी पिटदी। आके न वा बेटी बैठी भुंडा मुँह कर रही, माँ चा ल्याऊं। हो रही है बेटी चा, मन्ने नी कुछ भी भांदा। बोला, के बात माँ? बोला, बात के, एटीएम भी अपना नाम करा दिया, पाछले पीसे थे, वो भी सारे कढ़ा ल्याए, इब मैं के करूंगी? तो बोला, पर माँ के करेगी? देख, इब तो ये देंगे तने रोटी पाणी। इब मैं तो के करूं, तेरा तीन बेटे और तेरा तीन बहू, जो कर जो कर रह लिए, और मेरे तो फोन करदी रहिए। तो बेटी तो भी अगले दिन जा है। फिर वा बोली, अरे बेटा, ए बेबे जा है, मेरे धोरै तो पीसे नी, और मैं गई थी बैंक में, एटीएम भी तुमने अपना नाम करा लिया। माँ, हमने न्यू सोची, बुढ़ापे में तन्ने कित हांडांगे ठाए, और म्हारे काम आ जाएंगे तीनों भाइयां के, और इब घणा ही खर्चा हो रहा सै। तो बेबे फिर वा मान गई बेचारी उस दिन तो, कि मैं बेटी ताई दिया कि ना दिया, गई वा बेटी तो। अगले दिन कहवै है, आए बेटी, नहाणा था, गरम पाणी ल्या ना, बड्डी ने बोली। गरम के हो रहा है, टूटी चाल है, सीले किर नहा ले, कौन सी तो मर रहे है। अच्छा, नहा ली बेचारी, दुख सुख पाके। नहा ली तो बेबे दूसरी तो चा की कहवै है। एक बात सोच, हाँ। रोशनी, वा बुढ़िया जीवै है, हाँ। इतना उनने पेंशन ठ्यावेगी। ठ्यावेगी। और वा मर जे, फिर वा जमा फिर वा खत्म हो जाएगी। खत्म हो जाएगी। न्यू नहीं सोचते, अक भाई मतलब ही ठीक से राख लिया, अगर यार रुपया की मशीन है, रुपये छापण की मशीन। मशीन है। भाई इस चीज हम 2-4 हजार का भी खा जाएगी, बस 2-4 हजार का बेटी ने दे देगी 5-6 महीन्यां में, हाँ। तो फिर भी बतेरे बच जाएंगे। अरे बेटी कौन सी रोज आवे हैं? जमा समझ से बाहर हो रहा है, हो रहा है ना? हाँ। अच्छा, फिर बोली, चा ल्याऊं इब तने, लासी गेल खा ले रोटी, दूध होंदा नी, मोल का ल्यावां। जरो बखड़ा बखड़ा लागी वे बोलण। ना कोई मैं बड़ी खाट बिछाण का, ना ओढ़ण का, किमे नी देवां। कई दिन हो गए, न्यू ही कई दिन हो गए। तो बुढ़िया ने सोची, न्यू तो गुजारा ना हुआ तो बेचारी रोवे, रिंगे, किसी का कहण की नी पड़ोस में। तो एक दिन वा लिकड़ के चाल पड़ी। और पड़ोसियां की कौन सी चाल जाएगी? चाल जाएगी। पड़ोसियां की नी चाल दूना। तो एक दिन बेबे वा लिकड़ के चाल पड़ी। अब किम्मे नी आज तो तले धरती रे ऊपर राम, मरण तक किम्मे नी। मरण लाग गई वा एक बस तले, अकाड़ मरूंगी इस बस तले तो मैं। उस के धोरै एक बूढ़ा खड़्या था। उन्ने बोला, रुकियो जी, रुकियो, ये बस तो चाल रही है, इसका आगे क्यों उड़ो हो? हाँ, सही बात है। भाई, मन्ने तो मरणा ही है। बोला, मरणा क्यों है? बोला, ना, न्यू नी मरण दिया करदे, देख दिया क्या आदमी ने। हाँ। ना, बोला, मैं तो मरूंगी। उसने वा हाथ पकड़ के भीतरां न कर ली, बस आला इतना बस काट ले गया। वा बैठ्या ही, पाणी पात प्याया, रोण तो बंद करी। सारा हाल पूछा। उसने भी सारा हाल बताया, भाई। जब तो वा भाई कहवै थी, मैं तो न्यू और न्यू बहुत दुखी हूँ और मरण खातिर आई हूँ, तीन बेटे और तीन बहू, सारी पेंशन दे दी। तो उन्ने बोला, आज तो तू न्यू करे, मेरे घरां चाल, मेरे भी तीन बेटे हैं और मैं भी फौजी आदमी हूँ और घणी ए पेंशन लियो हूँ। और हाल मेरा भी हो रहा है जो तू बतावे है। हाँ, मेरे घर आली गुजर रही है। जब भी रोटी राजी जब भी रोटी नहीं मिलती और सारी पेंशन दो हूँ, मन्ने के चाहिए, मेरे तो बेटी भी कोई ना। हाँ। ले गया उसने घरां जाके बोला, भाई, या तेरी ताई है, न्यू और न्यू बस तले कटाई थी, मन्ने दया आएगी, इन्ने भाई नुहा दो, धुआ दो, और 2 दिन हो गए इसने रोटी खाए। लेकिन नहवाई, सोगी, रोटी पानी खूब खाया। हाँ, 2-3 दिन हो गए डटी। और उसने 2-3 दिन हो गए डटदी ने। फिर वो बूढ़ा बोला, इब के करेगी, थारे घरां छोड़ आवां तने, मेरे बेटे छोड़ आवेंगे। अक ना, घरां तो मैं कोन जाऊं, मैं तो इबे मरूंगी। अक मरण तो इब कोन देवां हम। हाँ। न्यू आदमी मरण तो कितना आऊं, तो आश्रम में डगर जा। अक मैं तो आश्रम में भी ना जा, मैं तो मरूंगी। तो उसने बोला, चाल मैं तने छोड़ के आऊंगा। उसकी गेल लिकड़ लिया, लिकड़ लिया तो राह में बतलाए, बोला, देख लिया, ये 2 दिन रोटी दी है मेरे ताई भी, न्यूए मैं हूँ तेरे की ढाला और पेंशन ली हूँ। चल शहर में रवांगे दोनों जने, कमरा तो लेंगे किराए पे, और सारा सामान ले आवांगे, पेंशन मैं मोकली ल्यूं हूँ, और दोनों जने मौज तो पो का खावांगे। आपां नै कौण सा पति पत्नी आला रिश्ता है, उम्र नहीं अपनी तो। अर फिर खूब मौज करांगे, इतनी मैं पिलसण ल्यूं हूँ, तू रोटी पोण जोगी है, अपना सारा काम कर लेगी। तो बुढ़िया नै सोची, अक ल्या बेटी धोरै फोन करूं, नंबर याद था। वा बेटी बुला ली दो दिन पाछे, बेटी यो तेरा ताऊ है, तो you new कहै अक दोनों जणे आड़ै रह ल्यांगे, सुख तै पोवांगे अर खावांगे। ले पर माँ बोल्या, न्यू भी ठीक सै। फिर बोल्या, you new कहै अक कोर्ट में चाल के कागज करवा ल्याऊंगा। हाँ। नी दुनिया के के कहवैगी, बुढ़ी नै भजा के ल्या रहा है, न्यू ल्या रहा है। तो वो गेल्यां बेटी डिगर गी, बोल्या, ठीक सै ताऊ, कागज करवा ले। तो वे वो कागज कुगज करवा ल्याए, कुछ दिन रहंद्यां नै हो गए, महीना सारा। उसके बेट्यां नै बेरा पट ज्या है। उन बेट्यां के इतना टोटा आ ज्या है, इतना टोटा आ ज्या है, बाबू घर तै लिकड़े पाछे कती वो भिखारी बन ज्या है। हाँ, फिर वो होंगे। फिर वो किसे नै बेरा पट ज्या है। बोला, भाई, एक बुढ़ी थी अर तेरा बाबू, हमने बाजार में देखे थे, कोई से शहर में। बोला, अरे, कौन से शहर में? टोए टाए कई दिन लाग गए। तीनों बेटे अर बहू जाके हाथें पाएं पड़े, अर बाबू टाइम पर रोटी जाएंगे, अर इस मेरी ताई नै भी गेल ले चाल, म्हारै तो टोटा आ गया, तेरे कर्म का खावां थे, हम तो न्यू मानां थे, गर्भ आ गए थे हम भी को, बाबू पड़ा रहेगा, पिलसण ली है तो जागा डिगर जागा, हम तो बाबू जमा भिखारी बन गए, अर घरां चाल। अर जितनी कहेगा उतनी ए सेवा, गेल इस तेरी ताई नै ले चाल। हाँ। दोनों की सेवा इसी करांगे, अर जमा सही। तो बेबे बुढ़ा बुढ़िया की सेवा करया करो। वो तो पिलसण ले रहे थे, बिना पिलसण आले भी माँ बाप सैं। एक बात बताओ, पिलसण गेल्या सेवा नहीं, सेवा करनी चाहिए भगवान तै डर के। भगवान तै डर के। अर वे पिलसण ना हो तो वो के करें बेचारे? तो भगवान उनने तो टाइम काट लिया उड़ै महीना दो मान ले भाई, आज बूढ़ा बूढ़ी हो गए ना, तो तड़कै फिर थमने भी बूढ़ा बूढ़ी होना है। जब मन्नै कई न्यू देख ली, अक जब आप जवान थी ना, तो के कहवैं छोरे तई, तेरी माँ नै छोड़ दिया, मन्नै पसंद नहीं है। पसंद नहीं है। इसी अंतरा भाई का रला ले। अच्छा। और फिर जब तेरा न्याय पड़ेगा ना, तन्नै पता चल जाएगा कि तू किसका रलेगी। किसका रलेगी, हाँ। हैं? तो ये बुढ़ापा तो तेरे में भी आणा है ना। और न्यू रहना स्यान है। उस दिन चौंधे टूटे हैं, उस दिन उसका न्याय पड़ा है, तू रला ले, फिर तू रला ले। तू रला ले। उस दिन उसकी बेरा लागा, उस दिन वा सास याद आवे, फिर सास आवे कित्ते, सास स्वर्ग में जा ली। स्वर्ग में जा ली। और फिर उसका न्याय होने लग रहा है। अब आज तेरा भी न्याय पड़ गया, तो भी ऐसा काम करो है ना, अक भाई आगे थारा भी न्याय पड़े, सेवा कर दो बेटा, कोई बात मेवा ना पाओगे। और तो बेबे बहुत बढ़िया है बेबे, उन बहू बेटियां का फेर आंख होगी, अर वे सुथरे ढाल रोटी दे दी, बुढ़िया के भी दिन कट जाएंगे। बुढ़िया फिर तो जमा सासू बना ली बहुआं नै। अरे बेबे, ईब न्यू मान ले, वह भी किते ना, वो स्वर्ग में झूलते हैं, वो से बुढ़िया के बेटे, वो भी दुखी ए पावेंगे। अरे एक छोटा चुटकुला और सुनाऊं? हाँ, मजाक है तो सुना दे। मजाक है। अपना तो मजाक का ही हाँ, का तो मजाक है। का ही का है। हाँ, देखो, न्यू एक गांव में पुराने जमाने की बात सै यार। हाँ। तीन भाई थे, तो दो तो ब्याह रखे और एक था कुंवारा। तो जित भी ब्याह में न्योंदा आंदा गांव में, अक बरात का, हाँ, उसने बेचारे ने कित्ते नहीं जाण देंदे दोनों भाई। पहले रोशनी, के तो मिठाई ब्याह में खाया करदे, हाँ। और कै बस खील खिलौने दिवाली ने, हाँ। बस मतलब फिर बीच में कोई मिठाई नहीं थी, हाँ, त्योहार ना आगे तो हलवा बना लिया, और नहीं तो मिठाई नहीं, बहुत चा चढ़्या करदा जीमण का। चा चढ़्या करदा जीमण का। फिर? और तो फिर वो दोनों जने ने बोले, भाई तड़कै तो फलाने का जनेत का भी न्योंदा है और घर का भी है। बोले, भाई जनेत का तो हमने तो टेम कोनी। दोनों भाई बोले, आज तो भाई तू जाइए जनेत में। जो सा कुआरा था। कुआरा था बेबे, उसके तो काख पीटे, के चा चढ़ गए, ओहो, तड़कै मैं जनेत में जाऊंगा। जाण नहीं दिया करदे। हाँ, तो बखते उठ के नहा धो के नर अपना चाल पड़्या, कांधे पे खेस धर लिया। पहला रात ने बरात डिट्या करदी। बोला, भाई ओढ़न का रहे, मीठी मीठी सी ठंड सै। वो तो धर के खेस कांधे पर पहुंच गया, अगला के समय पहला। बोला, अरे तू तो जमा बखत आ गया, और ताऊ मेरा तो चा चढ़ रहा था जनेत का। गए बेबे बरात में तो उड़ा तो बढ़िया पकवान जमा, और खूब पहला तो उड़ा नुहा धुआ करदे परस्यां में। पहले परस में नहाया करते। उसका तो ऐसा जी लग गया दो दिन। हाँ। खूब खाई मिठाई। दो दिन डट्या करदी बरात। हाँ, दो दिन डट्या करदी। आके ने तीसरे दिन तड़के नहा धो के ने और कांधे धर लिया खेस। बोले, अरे बैरी आज कित जागा? कित के जाऊंगा? बोले, ऐसा सुथरा तो घर देख आया। उड़े तो ठाठ थे बड़े, तो मजा आओ थे रोज, मन्ने तो कदे जाना नहीं दो थे। आज भी उड़े जाऊंगा। उड़े जाऊंगा। वो हंस के आ जागा, हांड फिर के गोरे लोग। उड़े पहुंच गया। अच्छा, जरा बरात में बरात थी। अच्छा। जाकर ने बोला, चौधरी साहब राम राम। बोला, पिछाण्या तो कोन्या? बोला, कौन पिछाण्या? कल बरात में आ रहा था रे मेरे भाई की मैं। हाँ। अच्छा, बोला, तो जांदे तो बोले, ठीक सै भाई, चौधरी आ रहा है, ले, चा पानी दूध दाध ले आओ। हाँ, लाडू लूडू भी दिए। दिए, और दूध दाध पी प्या के बोला, हाँ चौधरी, मन्ने न्यू मारनी, चौधरी आंगे बोल बतला के 5-7 दिन डट के आऊंगा। ओहो। काना में काढ़ दी, दूध पी कर लाडू खा के। तो उनने सोची, 5-7 दिन है। ईब के करां भाई, तो 5-7 दिन डटेगा। हाँ। तो न्यू बोले, सांझ नै ना बाजरे की रोटी और लासी और वो लाल मिर्चा की चटनी दे दो। दे दो। बाजेगा। तो बेबे, आजा चौधरी साहब रोटी खाया, ले गए बुला के ना, वा बाजरे की तो रोटी और लासी का गिलास है। वो खा तो लिए, भूखा मरे था। खाए पाछे न्यू बोला, ठीक सै चौधरी साहब, एक बात कह दूं, बुरा ना मानो तो। अक ना, कोना मानना बुरा। कोना मानना। कल तो थारे इतने ठाठ लाग रहे थे, रात के बीच थारा इसा नाश हो गया, किसे का भी ना हुआ। हाँ, हाँ, रात ने थारा सपड़ लिया सब के बेला। थारा इसा नाश हुआ, रात ने किसे का भी ना हुआ। हाँ, हाँ, अगला बाजरा ए खाणा पड़ गया। बाजरा ए खाणा पड़ गया। कल तो साहूकार थे। हाँ, कल तो इतने ठाठ थे। हाँ। और चौधरी राम राम, मैं तो चाल्या, मैं नहीं डरता इन थारे। बड़ा कुण ओटे है? कुण ओटे? हाँ, कुण ओटे करने? हाँ। तबे वे साइड ते आ जाया करो, ससुराल में जाओ चाहे समधाड़ में जाओ, कई दिन ना लाओ। कई दिन नहीं। राम राम। राम राम।